मुख्यमंत्री निवास म कृष्ण जन्माष्टमी के मौका म विशेष कार्यक्रम रखे गिस। दृष्टिबाधित अउ बहुविकलांग लइका मन ला कृष्ण भगवान बना के मुख्यमंत्री ह ओकर पूजा अर्चना करिन। मुख्यमंत्री विष्णुदेव साय के निवास स्थित परिसर में कल कृष्ण जन्माष्टमी के तिहार पारंपरिक उल्लास के साथ में मनाए गिस। ये मौका में मुख्यमंत्री अपन निवास में दिव्यांग बच्चा मन के साथ में कृष्ण और राधा की पूजा करिन। खास तौर से तीन दिव्यांग संस्था के 25 बच्चा मन के यहाँ अठखेली दिन भर चलत रहिस हे, जेकर से मुख्यमंत्री निवास काफी रौनक से भरे रहिस हे। मुख्यमंत्री ह किहिन कि प्रदेश के जनता के सुख समृद्धि अउ खुशहाली की कामना करे बर जन्माष्टमी के तिहार एक अच्छा मौका हवे। यह मौका में दिव्यांग बालक रुद्र ला झूला में बिठा के मुख्यमंत्री ह झूला घलो झुलाइन अउ प्रदेशवासी मन ला जन्माष्टमी के तिहार के शुभकामना दीन। अपन हाथ से ही लइका मन ला प्रसाद वितरण करिन अउ उनकर से पढ़ाई लिखाई के बारे में चर्चा भी करिन। ये 25 लइका मन शासकीय दृष्टि अउ श्रवण बाधित विद्यालय मटकुरेना अउ माना के अस्थि बाधित बाल गृह के बहु दिव्यांग बाल गृह के लइका मन के साथ में आए रहिन हे। ये मौके म मुख्यमंत्री ह लइका मन के साथ में अपन दिन भर के संग साथ ला काफी यादगार अनुभव बताइन। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।